हाय गाइस वेलकम टू आउ गोटे वीडियो के आउ आपण मान के गुड मॉर्निंग आउ सबे केंदा अछ मुई भल छे। आज बहुत खरा होतिवार पिला माने ट्यूशन भी नहीं आसबा कहना से मान के भल नहीं लागबा बोधे कहना जो बहुत खरा होचेला आउ मो ट्यूशन पिला के देखे दोचे इटा तीनटा बदमाश बुलुचे देखो देखि परथबो ई माने हसी हसी जोचो कहा लागे आउ जेन खरा होचे पिला मन ट्यूशन आसबा लागि भी कधरा लेनो का करमा आ हेडा मोर बाबू गोटे आउ आज ट्यूशन पिला आसबे कि नहीं मते भी आसन लागबा 31टा पिला 31टा पिला किंतु पिला आज कम आइछन मते भी पढ़ावा के इंटरेस्ट नहीं लागबा केंदा करबी जे देखसिदा लागे आगे पिला आसंदाल तापर हमें पढ़ा स्टार्ट करमा पिला ट्यूशन पिला मन आसी गलन आउ से मान के आपन मान के मो ट्यूशन पिला गाड़ी देखामी आउ केंदा हम पढ़ासी सब किछि आपन मान के से A few moments later. ट्यूशन पढ़ी सारला परे एबे पिला मान के घर के जिबार टाइम